Hello everyone, welcome back to our channel and आज एक न्यू व्हिडिओ हा तो मोठो चॅलेंज व्हिडिओ म्हळ्यार बॉटल फ्लिपिंग चॅलेंज and bottle flipping, excuse me please, bottle please, bottle. So ही बॉटल जी हा ती फ्लिप करपा जाय and गेमी rules are very simple. जे कडेन बी बॉटल फ्लिप करूं जायना तेका चिट्स आसतल्यो and ते चिट्सां भितर तूं कितें आहा तें करपाचें ओ तें खावपाचें. ओके हांव तुमकां दाखयता ऑलरेडी आमी कितें कितें दवरलो आहा तें एंड गेम मोठी एश कोन्न आसतली आमी सगळीं एक लायनीन आसतली आनी एकल्या एक चान्स मेळटलो बॉटल फ्लिप करपाक. जो कोण बॉटल फ्लिप करून बॉटल एश कोन्न उबी उरता न्हू तेणें कांय खावप ना म्हणजे तो जिखिले सो तेणें हाटल्यान वचपा जाय एंड एक 5-6 पाट देखून एश कोन्न बॉटल फ्लिप तर जाली न्हू ते कोणा कडेन एक 5 पाट देखून बॉटल फ्लिप जाल दवराय तुमी जाल्यार तो मनीस विनर आसतलो आनी ते विनराक एक सरप्रायज आहा तो म्हळ्यार जसीन भेटयलेलो गिफ्ट चिक्की ड्राय फ्रूट्स जिते मिरसांग लसूण लिंबू पिंक सॉल्ट आंबोया शीर एंड सॉफ्ट Chocolate. ड्रिंक आणि इट्स अ सॉफ्ट ड्रिंक आनी हो चोय जसीन भेटयलेलो गिफ्ट मालकुरा धाबे मालकुरा धांबो आंबे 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 मुस्कराद एंड आमगे टीम मेंबर्स मोठी आंटी जेसी मामा एबनर एम्बर एंड वेंसला द ग्रेट. आणि एबनरा दाखयलो एबनरा जेसी फक्त एबनरा हुसकेता. तर आमी न्हू बॉटल हिंग फ्लिप कोतोली हे सुवातेर हें आमी धाकट्या मेजाचेर ट्रान्सफर कोतोली आनी तूं उटिगाचे. चलो गाइस इग्नोर हर एंड लेट्स गेट स्टार्टेड. तर आमगेलो फर्स्ट प्लेयर आहा तो एम्बर, सेकंड प्लेयर आहा तो एबनर, थर्ड प्लेयर आहा तो मामा, फोर्थ प्लेयर आंटी दिसती पळय आसतली आनी जेसी हाटल्या हांव. ओके मुगे चान्स येता तेदोना हांव चोयतलें. सो लेट्स गेट स्टार्टेड. कळ्ळें न्हू तुमकां? येस आज 5 पाटोर एक मनशागे बॉटल फ्लिप करून सारकी जाता न्हू जाल्यार तो विनर आसतलो. 5 पाटी हय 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 टर्न कितलो 5 न्हू एकू चान्स मेळटा करपाचो. 3 चान्स आनी हे चोय स्टार्ट स्टार्ट. Oh, हारवले. You have to choose one just. बरी डिफिकल्ट आहे ना पुरो. 3 चान्स ए आको हाशी हे दोसो बाइट करी क्या आगो इक्यो गो सो आते मैंगो हातो बात बाइट आको ऑलो पीस बहुत कोरा दिगाल बोल. तोरा एम्बल हाटला होतो एम्बल आणि हायलो एम्बल आहे नशीब बॉय हारलो. आता एबनरागे टर्न आलो इन दोलो इन तिसरा नंबर काढला. काँग्रेस ब्रो तू वस हाडला एबनरा 1 पॉइंट मेळा 1 पॉइंट दिसत म्हाका आम्ही तू एक सारको खावपाक येतो इथं. मिसा गेल्या पुरो म्हाका घरा कसता ती बरोबर सोय गो सोय बाबा. चिटिंग हांव नको ड्रिंक बी घे कितें गो बुलसा आय थिंक तू जाल बघा तिकसो तू दिसती पण म्हणून और चान्स मारो ड्रिंक हारवली आंटी ठीक आहे हालोईन दोलोईन बहुत डिफिकल्ट आहे नो फाटल्यान लायनी राव ड्राय ड्राय फ्रूट राव आंटी हांव घेवन येता थिंगा राव हालोईन दोलोईन हांव घेवन येयला ड्राय फ्रूट. हय हा ओके आता असं हाडला
जैसे सेबास्टियन ओए Pencil get your और ये किसको बंद करोगे तुम? no को फ्लिप कर फ्लिप कर गो कर पूरा absurd बाबा डायलॉग निकालो ए राव दीगा मुंडो गई बड़ा डिफिकल्ट है ना बड़ा याद नहीं कर पहले तो काना ए रोकड़ो कर ड्राई फ्रूट अगं देवा किती रे तू माझे लाइन रावता ओके और सर लाइन देवा माझे डिफिकल्ट दी रे त्यांका डिफिकल्ट हातोर काढ मस्त बरं हाणून गेला आणि जर हातात तर पेन्सिला ए आहे खरे हेड पाचे काढ रा मग घोड्या जा चक्कर ओके वन हेल्प मी केसं रावा झालं सॉरी किती म्हणजे मला हाय चक हां किती ड्राई फ्रूट Mango! I know ambo! ए कोणा मी सांगते ना गॉड इज ग्रेट ब्रो राव माखा पादिलना किती द्या सोळा शिलू माग गार दहा पडा आता राउंड टू ए घे ए काढ बेगिन काढ अगं सहित नो लेट You can't see. You have to take fast. किती आलाय ता हॅलो Big card. Card. अगं No, you have to remove begging. इसको टाइप on बेना. Take one. अगं आगो card go begging. आय ओढेला घरात जातो ती. You can't see. मी सांगितलं तर. चिकी आहे त्या. आड चिकी आड. Yeah, God is great. Yeah, God. कितू ऑल बाईट गेलता चोयचेन आता. चिकी दात. अंदर. ओके. आता ॲडमिरायटर. असं साठण्या लाईनी लाग. The champion is going to actually वेला पर हमने बाबा करा को परफॉर्म माता. तुम्ही सांगितलं की मागता कोणाचे नाही Salt. राव प्लेट घेणे आता. रिएक्शन तो जादे रिएक्शन. सॉल्ट पडला अच्छा और तेज बरे और. एमएस सॉल्ट. अबे कितू गायले रे No expression, bro. Nice. No expression. Yo, mama, yo. कर बटर क्लिक करा. मामा मोठा पण आहे बट कोताच. निसा यो यू बाग करा को सदायता. काहीच नाही बाग सदायता. यू बाग सदायता. शुअर चिली आंब येईल दिसत महा. मँगो. कोळा पोळा मस्त आम्ही सांग. तो देता. Okay, auntie, your turn, yo. हाँ होय बॉटल डायरेक्ट अमेरिका पड़ी. सेम कितको सेम होता है तुम्ही. सेम किती सॉल्ट. आमका तो काही सारखे पडले पाच राऊंड. माकडा कसा जाता मग दाखवण करता मग नाही दाखीत कोण तू काय झाला व्हिडिओ 4 होरा जातो. बाय. जशी आउट झाल्या पर आपले सांग. मी सांगितल्या पर आय नो यू आर माय मोगा चेंबर स्टिल करूया. किसी को तो मी सांग खायले काय दा. तुम्ही सही. पोदा मी सांगा.
गोडे Oh, lemon! घाल रिएक्शन येवपा जाय बरें. हांव कर. Come on, Jessie. Come on, you can do it. Please cheer करा तेका. कर. घाल तो पेपर Pencil. आऊं बी बाय बार एन्जॉय जाता है मुझे चैलेंज बॉल हा ओके गॉड इज ग्रेट मेरी बिल्ली मुझे से मियाऊ I am a chocolate lover, so I have got Chalky. मुझे chocolate अड़े. Chocolate घालायचे. इथे तू बरेच आहे ना ते. Chalky. काढता बरेच आहे. ये माका chocolate. Yummy, chummy, chocolate. Thank you, God. तो chocolate हॉल में आएगा. मैं बोला करती. बाय मामा को. बाय. तुम देखो सारा कैडबरी दो रहे मुन तुम सॉर्ट सुपी और तानी चॉकलेट लेला कित कोदनी आता माग शुअर मिसांग आता आय स्वेर दी अच्छा ना सो मोठा माग अगो ना हाँ बाबा पलतडी वैता रामूच्या लग्नाक वैता लेमन ड्रिंक शी ओय सोय गो ए इंगेन पिताय गो हे थिंग्स ऑफ कोण सोय तुका ते ऑलरेडी पिले बट एनीवेज एबनरू कडे विनर जावपा शकता तेका एक पार्ट जालो बट बाजी कभी भी पलट सकता है मीठ आडाय त्याची पुष्पा मीठ अच्छा. बाबा तुका सोडियम वाढतो रे मीठ हाय ना काय इतुले सॉल्ट करतो ओय यो नाही लागाय हुई बायरो आणि एक चान्स देतो ना चल यस हांव झाड हालो गो येवपा म्हणून देखून दिलो भायर पडो न्हू एक कित कथा मूस मात काय महिना असो. बेस्ती कोणाची रे मॅडम ए मिसांग गेल्या मिसांग बरें चिके मिसांग जी गो मिसांग दिते किती आहे ना? बरें मिसांग That mango. विलासला तिथं सगळी मोठी बुडाचा बॉल झाला बॉडी तांबेळ झाला ते कसं आव देवा ती हात मुला मुस्त आणि किती जाता यो आंटी काम सेकंड राउंड थांबा ओ I believe it guys oh my god जज्बात बदलले सब कुछ बदल गया काय सांगलं होतं जज्बात बदल ए ओ हुईस राउंड Oh, second round. थर्ड सेकंड स्वप्ने ताई तुम्ही Second round. सेकंड राउंड आज थर्ड जातलो वाव तुझी नोट पामी सांग हा मुझे नशपानी सांग आई बेट यू 100 रुपीस आंबो ना लेमन ओय दिगो जैसे आऊंगा ना कर Hey, Vensila's turn. Be highly. Be by. Vensila's turn. Vensila, to get done. You don't worry. बरं आलं ना रिएक्शन कास्ता आलं रिएक्शन चोयला बाकीच जातून गेले ओके आम्ही जाये माका गारवा होय जासी Ah, किती कोता? Chili. चिकी चिली मुगे मामा रावता थोडं आम्ही सांग खाऊ बा आणि जस यारी किती दाव as always
third round. Third round. Salt. Biscuit. Lemon. Hindi ang kat ko restaurant. No, not that. No, Indio. Okay, so yan ang ako. Hindi kayo ako. Sao vậy? Eh? No reaction, bro. Oh, masya ito pala. आता घरला कोण आणलं मला देईन तू ना तू पहिले ले Hindi ako gusto. Drink. Albert, Bajar zalo no heron. Shabash, bro. आम्ही गारो असं जे देखो नानी मशीन जी. Energy heron. मामा. आज कोण हाय नानी आपला होय दोघांनी आहे बट वॉटर रिक्स होते वॉटर आदर काढ लोकांना सोयीस्कर होतायची त्याची चोगल्या हाँ भगवान तेरी कृपा राम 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 है सोया होटमाना प्रॉमिस हो गया होटमाना चिल्ली उफ मिर्ची उफ मिर्ची हाय हाय मिर्ची हाय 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 मिर्ची उफ मिर्ची हाय हाय मिर्ची उफ मिर्ची हाय हाय नो ड्रिंकिंग वाटर साबड़ी जावा था मुझे अंगार ओनली Okay, you can do again. I need Oh, chili. Chili. Shoot. Bro. Chili. Yeah, auntie. चिली Chili. Yeah, pero एक भी. लेमन Chili. Drink. चल तू आणि ॲबनर ठोकताय नो चढू. थोड़ी पी हां नाम किती चांगलं आहे. या मार. Oh, actually यायला पुरो. मी कडो मी सांग गोडा होतो ना आधी. लेमन चिकी. आता मुगे टाइम मस्त. यप One, two, three. Shit, man. Chocolate. I'd go KitKat. Chocolate. What? You guys see? Y'all can zoom and see. Chocolate. Chocolate. Okay, thank you. ये हाथों आवा. ये हाथों इमली. But chocolate still dah no. हाँ open. Asti. नो हम खाइए Apa lagi? Fourth round किती कोण? I first round and chocolate पेल्ली. Second round and oh fourth round हो. ओ फोर काढ गो. Chili. Ah, wait, I'm getting misang hatoli. I'm getting misang hatoli. Yo, come here. You तो can't. हवाई पना You can't. Come here. Okay. Reaction दिया. कैसा लगो? इंडिया. चिली वो पुंटी ना का. मुझे आई लाइनी मेंबर हो. जैसी हाथ लेना और तो पेपर नहीं जानती. Salt. हाँ वही. थोड़ी हम बाड़ा था. ओह, जाल तो बेजार हाय. हाथ कौन हो? जैसी तू. हाँ
एक कोण ट्रीट घे किती आता लॉस पता एसकॉन लोक इतू अगं सायडा गो आमकां आनी हाटल्यान आनी कोण चोयताय हा नो कोण जशी जसी तुगे आनी तेगे राउंड जालो ना आय मीन जालो जसी सॉल्ट सॉल्ट ए सॉल्ट येना प्लेट टेस्ट कोण दिले हातीन प्लेट दी प्लेट सॉल्ट हा आणि चल चॉकलेट हाडा हा हा बरो हा भरपूर हा प्रेशर चोटो मगो ओ मामा थोडो हा मी सांगते की ना आता मुझे पडे आता यो हात कोण एम्बलाची बोलले मी सांगू ओय एम्बुलेंस हायली एम्बुलेंस हायली ठीक है ना हाँ ऐसे ही हा हा बोल समजे बाहेर मारली आधा ball is out of the stadium so we can't but still we'll give her one more chance we love you so much that we give you one more chance get तुझ्या दुश्मना मिसांग यो देवा मिसांग घाल गार्लिक असतं ह्याची चॉकलेट आंटी एक चॉकलेट घास मार दोसो चोड न्हू दोसो दी एम्बलीलो चॉकलेट आता तीन हय बेसी आली न्हू मोंडी घातलं तोंड ते दोन सायडी सा इसके वर्डिंग आज आस्ती एम्बला सायडी आस्ती अच्छा अच्छा मेरी घरी अच्छा मिसांग येला प्रो हांव जाणा तू सगळं मिसांग केले आता काढ गो Precious, auntie. Drink. बल पीछा देखो दीदा मेरा कार्ड गे रही थे ओके हम मुझे टाइम प्लीज गॉड एक पार्ट कम जागा तुगे ऑर्डर सांग तुगे बरे येईल काय ना है क्या आंधी लागोल्या राव क्या कर रहा हूँ Can you all guess? किती बोलले माका? चिकी. दी मुगे दी चिकी. हाय चिकी. ती. This is the 5th round, right? Right? 5th round. Pause Korea. Now begin and this is the last and the final round, okay? Final round and start. Bro, chill. But just chill. Ah, time दाखवत आम्ही चिक्की अरे मी सांग फक्त इंगरा आणि हा रे चिकी काळी आणू चढ हायली चिकी चिकी काटाव चिकी चिक काळी कोण रे बेसा आसा तुझे तुगे बनवते बघ मगान कोताले मी सांगेला पुरा आता मी लागलाय मरे ड्राय फ्रूट्स येले ही काढपाची असती काढपाचे आत काढाय जाल्यार माकीत मिसांग दोल्या कितें हाज्याकू आले दाखव तुका कितें काढ काढ बरी का म्हणजे कसं चिटकवली होती हा व्हडलें येयला चिली Just chill. Nothing. Alright.
सारखी फ्लावर बँड गेली नथिंग. हाडू पडली उभं राहतात आता आमी कित करया आणखी राव मातशें एक सेकंड काय बाहेर मार बाहेर उडे ना नथिंग दवरया मुगे तुका जाय म्हणून दोघं ओके चल घाल रसला ये हटने. कोण गे ओहो मुस्कराद मुस्कराद ओय आता नाका ओ सांडी बाय आमच्या नुस्ता हाय गो त्यो बघ चिटी तो कितको हाय गो ए ना पडले ओय जावपा आसलो garlic oh my god Jasi great ये देख सोलून दिए ओ आपको वापस आए हो आपको वापस आए हो कहा गाली. आपको हाँ मैं टेंडिंग आए थे वो सभी आपके हाँ बाजो Decidi ko sunod ko. Marako चाप देगा चाप इंग चाप रहेगा चाप निकाल ले वो मागे नाना आणि लास्ट चान्स आता त्या आणि स्टिकी नोट साडी कुणी आयल्या आपण रडोय दाखव बघा चिली I bet you it's chili. सॉल्ट सोय आहे सगळी मग दुसरा झालं सोय आहे Master salt सगळे. सगळे हात सॉल्ट मग आता थोडं Good boy, come on, good boy. बोल मला ते गेली पास होण्या ठीक बंद कर आता. तो हॅलो एवरीवन तो गेम आता एंडार पावल्या सारखी अँड याचे आमगेली मारकुराद आंब्याची बास्केट इचोय हा इचोय पयशां कडल्यान चड वालो रँक आहा आतां देखून आमी हो मनी प्रायज दवरलो हा आनी एज यू ऑल नो की दोग जाण टाय जालो हा म्हूण आंटी एन एबनरा भितर तर आतां हितून भितर हांवें नंबर्स दवरले चोय कोणाक व्हडलो नंबर मेळटा तो विनर आसतलो आनी तेजेर डिपेंडंट आसतलो की कोण आमगेलो आयच्या चॅलेंजीचो विनर आसतलो दॅट इज द बॉटल फ्लिपिंग चॅलेंजाचो विनर ऑफ 2025 आनी सगळे लुजर्सांक आय डोंट हॅव एनीथींग टू से बिकॉज तितून भितर हांवूय आसलोलें ताका लागून तर आतां ही दोगांय नंबर चूज करतलीं घे पयलीं कोण काडा ओके आंटी राव ओपन कोणा खाय मुगो दे मुगेले राइट हैंड आहा आंटी के नंबर आनी लेफ्ट हैंड आहा एबनरा के नंबर मुगेल्या बागे नाव विसरले तर आज चोया कोण विनर आसता तो एनी गॅसीज ऑडियन्स Abner. आंटी म्हाक दिसत हा आनी चोय ओ आंटी गेलो आनी Abner. ते आम्ही घेऊन येऊ घरा. ओ एबनरा गेलो ओके मुकडे आहाय दोगांय गेले नंबर हय दोगांय आदी आहे तर चोया विनर कोण तो Abner is the winner. ओके चोया विनर कोण जाता एंड द विनर राव रे कितको रे एंड द विनर राव रे मातशें आय एम कॉपिंग सलमान खान एंड द विनर आंटी हॅपी जायना का आणि ते होता की तू आगे. खबर ना एंड द विनर ए बरी बाबा हॅपी जाता
अँड द विनर आता होरे हांव डिक्लेअर करतलें विनर कोण तो तर तुम्ही सारकी स्थितीत दोराय आयकाय अँड द विनर इज ए बेसे बुडा आज सांगा म्हाका तुमगे कालीच की डग डग जाता भितर ओके अँड आता हांव जाल्यार सांगता की आतां विनर सांगता कोण तो ओके अँड द विनर इज तू दिसले तू म्हणून तूच विनर यू आर द विनर and is the winner proper for I thought and I would love to call upon Jessie Jede Bonita no one is coming I would love to call upon Amber to give this gift to your nana कोण एबनर दिता कोण दिता okay Abner will bettering this gift, okay? Abner will better the gift, yo. Sogni clap marai for the winner of tada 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 pepre pe pepre pe pepre pe yeah round and video like kara new has a channel subscribe kara and till then bye bye take care love you all आय होप बॉटल फ्लिपिंग चॅलेंज तुम्ही जायती एन्जॉय जालें आसता म्हूण आमी जायती एन्जॉय जालें आनी तुमकां तर व्हिडिओ लायक जाता जाल्यार लायक कराय फ्रेंड्सां बरोबर शेअर कराय आनी सबस्क्रायब कराय जो कोण केलें नाय ते आनी अशें करून आमगे जायते चॅलेंजीस येतले तुमी चोयत रावाय टील देन बाय